प्रतिगृह्यता पूर्वास गणेश गौरी देवताभ्यो नमः गणादि देवताभ्यो नमो नमः वस्त्रं समर्पयामि वस्त्राख्ययात्मनियं जलं समर्पयामि यज्ञोपवीतं ब्रह्मयज्ञानं प्रथमं पुरस्ताभिषेमतः चूरशोभेनावः समुद्र्या उपमा अस्य विष्टाः सतच्च जोनिम सदच्च विवाह यज्ञोपवीताख्ययात्मनियं जलं समर्पयामि श्रीकण्ठं चन्दनं दिव्यं गण्डाद् सुमनोहर विलेपनं सुरेशेष्ठ चन्दनं प्रतिगृह्यताम् विलेपनार्थे चन्दनं समर्पयामि अलङ्करणार्थे अक्षतां समर्पयामि दुर्वाङ्कुरान् पूजयामि मेघदत्ताय नमः विघ्नार्थे नमः शिवसुताय नमः मोक्षवाहनाय नमः एववक्त्राय कुमारगुरुवे सिद्धिविनायकाय अष्टविनायकाय ध्रुवाङ्कुरान् समर्पयामि बिल्वपत्राणि समर्पयामि कुसुमालिकां जाहादमदग्ने श्रद्धाय मेधाय कामायन्द्रियाय त्वामहं प्रतिगृह्णामि यशसाधभगेन च शाखाभ्यां सपरिवाराभ्यां गणपत्यादिताभिधमण्डपस्तु देवताभ्यो नमो नमः बिल्वपत्राणि समर्पयामि ततः सौभाग्यद्रव्याणि अबीरं च कुलालं च हरिद्राभिषमन्विता नाना सौभाग्यद्रव्याणि क्रियाणां परमेश्वराः सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि एतानि धूपम् धूपं वनस्पतिरसोद्भूतो घण्टाद्यो घण्ट उत्तमा आग्रे सर्वदेवानां धूपोऽहं प्रतिगृह्यताम् धूपम् आग्रापयामि प्रत्यक्षदीपं दर्शयामि साक्ष्यं च वह्निसंयुक्तं वह्निनां योजितं घ्राणदीपं घ्राणवेलोक्याति विलोक्याति विरामः शाखाभ्यां च परिवाराभ्यां नमः भगवतो साम्प्रदाशिवः भगवतो श्रीगणपत्यादिस्थापितमण्डपस्य देवताभ्यो नमः प्रत्यक्षदीपं दर्शयामि आदोलो हस्तपक्षालनं पूर्वकम् नैवेद्यं निवेदयामि नैवेद्यं पुरतस्तस्ताभ्यः जलेन सम्प्रोक्ष्य नाभ्यः आसीदन्तरिक्षं कृष्णो देवो समवर्तता पृथिव्यां भूमिर्दिशः सहस्रार्थकान् लोकान् अकल्पयन् इति नैवेद्यं निवेदयामि जलेन सम्प्रोक्ष्य धेनुवामृतीकृत्य रञ्जनादपूर्वकं ग्रासमुद्रार्पयेत दिवौ भगवान् को प्राणाय स्वाहा अपानाय स्वाहा ज्ञानाय स्वाहा उदानाय स्वाहा समानाय स्वाहा ब्रह्मणे नमः पूर्वावत्रामध्येमान्यं हस्तपक्षालनं मुखपक्षालनं मुक्षुभ्यर्थम् आत्मनियं जलं समर्पयामि आत्मनियं जलं समर्पयामि ऋतुकालोत्फलं जाहाफलनिर्जाफला अभुक्पाजास्य पुष्पणेः बृहस्पति प्रसूतानो वञ्चन्तकुमृताः पूर्वास गणेश गौर्यादि देवताभ्यो नमः यथा लब्धोरानि द्रवदक्षिणां समर्पयामि जतत्तं जत्पराधानं जलपूज्यं जाच दक्षिणाः तदग्निर्वैश्वकर्मणः श्रीदेवे गुणो ददत कृताय पूजार्थे जागरणार्थे द्रवदक्षिणां समर्पयामि मन्त्रपुष्पाञ्जलि नमो गणेभ्यो गणपतिभ्यो नमो नमो भ्रातेभ्यो भ्रातिपतिभ्यो नमो नमो वृषेभ्यो वृषपतिभ्यो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यो नमः अम्बे अम्बिके बालिके नमानयदिगच्छना ससद्दस्वका सुभद्रिकां काम्भीरवासनिं वा भूर्भुवः गणेश गौर्यादिष्टं देवताभ्यो नमो नमः मंत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि विशेषार्घफलम् रक्ष रक्ष गणाध्यक्ष रक्ष त्रिलोकरक्षका भक्तानां भयं करदाता दातं भगवान् माध्वे मातृकृपा सिन्धो षडमाग्रतं परं वरदस्तं परं देवी वाञ्छितं वाञ्छितार्थ बोलो अनेन सफल अर्गेण फलदो अस्तु सदा मम भूर्भुवः गणपत्यादिताभ्यो नमः प्रार्थनापूर्वक नमस्कारान् समर्पयामि प्रार्थयामि प्रार्थयामि विघ्नेश्वराय